मान लो जाए एक खोखा, आज के डेट में, है नी, खोखा मतलब करोड़ गा, करोड़, है नी, 1 करोड़ कोनो ल फोकट में पैसा मिल जाए, त का आदमी ओकर सदुपयोग करही कथस? गलत बात, है नी? आदमी सदुपयोग करही? नहीं करे। सबले पहली कहाँ जाही जानथस? वो फिंगेश्वर के भट्टी, बड़े वाला मंदिर, है नी? काबर फोकट के पैसा है वो, और फोकट के पैसा कोई कीमत नहीं है। कोई भी वस्तु अगर फोकट में मिले तो आदमी ओकर कद्र करना भूल जाथे। जब तक मेहनत नहीं करबे तब तक ओकर फल के महत्व नहीं समझे आदमी। तेकर सेती भगवान कोनो ल फोकट में कहीं चीज नहीं दे। आदमी मन कथे नहीं, भगवान मैं रोज दिन तोर पूजा करत हूँ, रोज दिन तोर पाठ करत हूँ, रोज दिन तोर माला जपत हूँ, रोज दिन ऐसे करत हूँ, वैसे करत हूँ, उपास रथ हूँ, मैं मांगे हूँ तेला नहीं देस, तब अतना पूतन करेच नहीं हस ना, कहाँ दे। आदमी जतना मेहनत करथे ना, उतनी देथे भगवान, उपराहा नहीं दे। ये दुनिया ल बनाए हे, त ये दुनिया इतना महंगा हे। कहीं मिलथे फोकट में? टमाटर 80 रुपया किलो, कहाँ होथे? धरती में। मिर्चा 30 रुपया पाव, कुल मिला के मत खाओ, है नहीं? त ये धरती की वस्तु अतना महंगा हे, त फिर धरती बनाने वाला कतका महंगा होही? अउ ओला फोकट में पाबो कथे आदमी, मिल जाही? नहीं मिले, संभव नहीं है। मेहनत करे लागी भगवान ला पाए बर। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। बोल गजानंद स्वामी की जय। जय। या देवी सर्वभूतेषु संकेतरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोल शारदा मैया की जय। जय। प्रणहु पवन कुमार खल बल पावक ज्ञान धन। जासु हृदय सो अगार बसहि राम सर चाप धर। पवन तनय संकट हरण मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसो सुरभूप। बोल हनुमंत लाल महाराज की जय। जय। श्री गुरु मूरति चंद्रमा सेवक नयन चकोरे। अष्ट पहर निरखत रहा श्री गुरु चरण की ओर। अखंड मंगलाकारं व्याप्तं येन चराचरं। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। बोले सतगुरुदेव भगवान की जय। जय। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्र हारं। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। बोल महेश्वर भगवान की जय। जय। ओम राम राम रामेति रामेति रमे रमे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। सुमरहु बंसी वाले को आके बंसी बजाइए, अपनी बंसी की धुन में सांवरिया जग को नाच नचाइए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। आओ चलथन कार्यक्रम के शुभारंभ करे के पहले प्रथम पूज्य गिरिजानंदन भगवान सिद्धि विनायक गजानंद स्वामी जी की वंदना कर लेथन, फिर कार्यक्रम आगे बढ़ाबो। तोला सुमिरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमिरौं जी गणराज, तोला बंदौं जी गणराज। तोला सुमिरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। विघ्न हरैया बुद्धि देवैया, विघ्न हरैया बुद्धि देवैया, रख दे मोरो लाज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। विघ्न हरैया बुद्धि देवैया, विघ्न हरैया बुद्धि देवैया, रख दे मोरो लाज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। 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 रिद्धि सिद्धि चंवर डुलावे, संत करे तोर सेवा। संत करे तोर सेवा गजानंद, संत करे तोर सेवा। रिद्धि सिद्धि चंवर डुलावे, संत करे तोर सेवा। संत करे तोर सेवा गजानंद, संत करे तोर सेवा। आके सभा मा लाज बचा दे, आके सभा मा लाज बचा दे, रख दो मेरो लाज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। विघ्न हरैया बुद्धि देवैया, विघ्न हरैया बुद्धि देवैया, रख दे मोरो लाज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। पान चढ़त हे, फूल चढ़त हे, अउ चढ़त हे मेवा। अउ चढ़त हे मेवा गजानंद, अउ चढ़त हे मेवा। पान चढ़त हे, फूल चढ़त हे, अउ चढ़त हे मेवा। अउ चढ़त हे मेवा गजानंद, अउ चढ़त हे मेवा। सबके बिगड़ी तैं हा बनैया, सबके बिगड़ी तैं हा बनैया, मोरो बना दे काज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। विघ्न हरैया बुद्धि देवैया, विघ्न हरैया बुद्धि देवैया, रख दे मोरो लाज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। जय हो। तोला सुमिरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। तोला सुमिरौं। सुमिरौं जी गणराज, तोला बंदौं जी महाराज। मुरलीधरानंद स्वामी की जय। मोरी सा ना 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 मोहा। मोरे सा ना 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 मोहा। मोरी सा ना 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 मोहा। मोरे सा ना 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 मोहा। दे बीना बजइया ला बंदौं वो मोर भाई, ए दे आगे सभा मा बिराजौं वो मोर दाई, ए दे बीना बजइया ला बंदौं वो मोर दाई, दे आगे सभा मा बिराजौं वो मोर माई। ए दे बीना बजइया ला बंदौं वो मोर भाई, ए दे आगे सभा मा बिराजौं वो मोर दाई, ए दे बीना बजइया ला बंदौं वो मोर माई, दे आगे सभा मा बिराजौं वो मोर माई। दे बंसी बजइया ला बंदौं वो मोर भाई, ए दे आगे सभा मा बिराजौं वो मोर भाई, ए दे बंसी बजइया ला बंदौं वो मोर भाई, दे आगे सभा मा बिराजौं वो मोर भाई। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। आओ चलते हैं कथा प्रसंग की ओर। एक छोटी सी सुंदर राम भजन के बाद चलो सब जन अपन अपन आसन में बैठ के सुंदर भगवान के नाम से ताली बजा के भजन करना है। फिर आप मन कथा प्रसंग सुनाओ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। हे गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब चलते हैं कथा प्रसंग की ओर। हिमालय के तट में ऋषि धनवा निवास करे। धनवा ऋषि, ऋषि के नाम ऋषि धनवा। अउ ऋषि धनवा हिमालय तट में ही निवास करे, अउ हिमालय तट में रहि के सुंदर भगवान के भजन करे। काबर पहिली के आदमी मन जंगल झाड़ी में ज्यादा रहे, अउ आजकल जंगल झाड़ी नंदा गे, है नी? काबर आदमी मन के मारे कहीं नहीं बाँचत हे। जगह नहीं है आदमी के रहे बर। जंगल ला काट काट के घर बना डरिस, जंगल ला काट काट के खेत बना डरिस, तभो ले आदमी बर जगह च नहीं है, कमेच पड़े हे। मतलब हमन प्रकृति के साथ छेड़खानी ज्यादा करथन, अउ प्रकृति के साथ छेड़खानी करथन मतलब विनाश निश्चित है। एक रंग रंग के बीमारी होथे। अगर हमन प्रकृति संभाल के रखतेन तो प्रकृति हमरो ख्याल रखतिस, लेकिन हमन प्रकृति के साथ छेड़खानी करथन, तेकर सेती जे दिन प्रकृति हमर साथ छेड़खानी करथे ना, त महंगा पड़थे। भूकंप आ जाथे, तूफान आ जाथे, कई प्रकार के आपदा आ जाथे। अभी कोरोना महामारी आ गे रहिस, है नी? घर ले निकलना मुश्किल हो गे रहिस। का प्राकृतिक आपदा है। तो प्रकृति के साथ छेड़खानी करना मूर्खता के काम है, लेकिन जानबूझ के करथन हमन। तो ऋषि धनवा हिमालय पर्वत में निवास करे, हिमालय के तट पे घर बना के, अउ भगवान के भजन करते हुए जीवन के निर्वहन करत रहे। एक दिन के बाद ऋषि धनवा ल ग्लानि होइस का कि मोर गृहस्थ जीवन में संतान नहीं है, एको झन लइका नहीं है, का करना चाहिए? तो ऋषि धनवा सोचिस, भगवान के आराधना कर लेथों, भगवान से वरदान मांग लेथों, भगवान अगर प्रसन्न हो जाए तो संतान के प्राप्ति हो सकथे। काबर भगवान चाहे तो का नहीं हो सकथे, है नी? काबर ओकर मर्जी के बिना ए संसार में एक पत्ता नहीं हिले। हमन कथन, हमन करत हन, हमन करे हन, लेकिन हमर में औकात का है? काबर सब भगवान के देन है। ये धरती भी फोकट में मिले है, आसमान भी फोकट में मिले, हवा मिले, पानी मिले, आगी मिले, पंचतत्व। अउ आज भी पंचतत्व विराजमान है। अब एकर बिना जीवन संभव नहीं है। कोई धरती के बिना रहि सकथे का? नहीं रहि सके। कोनो हवा के बिना रहि सकथे का? नहीं रहि सके। कोनो पानी के बिना रहि सकथे का? नहीं रहि सके। कोनो आगी के बिना रहि सकथे का? नहीं रहि सके। काबर पंचतत्व के शरीर है, अउ ये पंचतत्व के काम जीवन भर रहिथे, जीवन भर जरूरी है। तो ऋषि धनवा भगवान भोलेनाथ के आराधना करे खातिर भगवान शिव के लिंग की स्थापना करिस, अउ भगवान शंकर के पूजा करत हे, दूध दही बेल पत्ता चावल भगवान शंकर ल मनात हे। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। धोवा धोवा चाउर चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। धोवा धोवा चाउर चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। धोवा धोवा चाउर चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। धोवा धोवा चाउर चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। मान जबे हो शंकर भोला हो मोरो राम, मान जबे हो शंकर भोला। बेले के पतिया चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। बेले के पतिया चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। बेले के पतिया चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। बेले के पतिया चढ़ावों तोला, मान जबे हो शंकर भोला। ऋषि धनवा भगवान शंकर के आराधना करिस, लेकिन काबर भगवान ला पाना अतना आसान नहीं है। भगवान जल्दी नहीं मिले, है ना? काबर आदमी जब तक मेहनत नहीं करही, तब तक भगवान ला नहीं पाही। काबर खाए बर घलो कमाए ल लागथे, फोकट में नहीं मिले, भोरहा मत रहे, है ना? खाए बर घलो कमाए ल लागथे, तब कहीं जाके खाए बर मिलथे। काबर संसार में कोई भी वस्तु फोकट में नहीं मिले, अउ जे वस्तु फोकट में मिलथे ना, ओकर कोई कदर नहीं है, कोई कीमत नहीं है। मान लो जाए एक खोखा, आज के डेट में, है नहीं, खोखा मतलब करोड़ गा, करोड़, है नहीं, 1 करोड़ कोनो ल फोकट में पैसा मिल जाए, त का आदमी ओकर सदुपयोग करही कथस? गलत बात, है नहीं? आदमी सदुपयोग करही? नहीं करे। सबले पहली कहाँ जाही जानथस? वो फिंगेश्वर के भट्टी, बड़े वाला मंदिर, है नहीं? काबर फोकट के पैसा है वो, अउ फोकट के पैसा कोई कीमत नहीं है। कोई भी वस्तु अगर फोकट में मिले तो आदमी ओकर कदर करना भूल जाथे। जब तक मेहनत नहीं करबे तब तक ओकर फल के महत्व नहीं समझे आदमी। तेकर सेती भगवान कोनो ल फोकट में कहीं चीज नहीं दे। आदमी मन कथे नहीं, भगवान मैं रोज दिन तोर पूजा करत हूँ, रोज दिन तोर पाठ करत हूँ, रोज दिन तोर माला जपत हूँ, रोज दिन ऐसे करत हूँ, वैसे करत हूँ, उपास रथ हूँ, मैं मांगे हूँ तेला नहीं देस, तब अतना पूतन करेच नहीं हस ना, कहाँ दे। आदमी जतना मेहनत करथे ना, उतनी देथे भगवान, उपरहा नहीं दे। आदमी सोचथन, हमन कमात हन, त देत काबर नहीं है, हमन पूजा करत हन, त मिलत काबर नहीं है। पूजा करे म अगर मिलतिस, त फिर सबके सब पूजा करतिस, है नहीं? आदमी ल कर्म करना जरूरी है, पूजा करना जरूरी नहीं है। काबर एक कर्म प्रधान है। जब तक ये धरती में कर्म नहीं करबे, तब तक तोला फल नहीं मिले। बाबा तुलसीदास जी रामचरित मानस में लिखे हैं, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि ताहि। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि ताहि फल चाखा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि ताहि फल चाखा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि ताहि फल चाखा। राम सिया राम सिया राम जय जय राम। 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 गुरु श्री रामचंद्र की जय। जय। आदमी ल कर्म करना जरूरी है। काबर बिना कर्म के संसार में कोई वस्तु नहीं मिले। भोरहा मत रबे, फोकट न मिल जाएगी। त भगवान ला पाना आसान है का? नहीं है। काबर ये संसार ला उही बना है। अब ये संसार अतना महंगा है, त बनाने वाला कतका महंगा हो, हिसाब के देख, है नहीं? जे दुनिया ल बना है, त ये दुनिया अतना महंगा है। कहीं मिलथे फोकट में? टमाटर 80 रुपया किलो, कहाँ होथे? धरती में। मिर्चा 30 रुपया पाव, कुल मिला के मत खाओ, है नहीं? त ये धरती की वस्तु अतना महंगा है, त फिर धरती बनाने वाला कतका महंगा होही? अउ फोकट में पाबो कथे आदमी, मिल जाही? नहीं मिले, संभव नहीं है। मेहनत करे लागी भगवान ला पाए बर, तब कहीं जाके भगवान मिले। तो ऋषि धनवा भगवान शंकर के आराधना करथे, काबर? पुत्र प्राप्ति के खातिर आराधना करथे, भक्ति में विलीन हे, भगवान के भजन करत हे, भगवान शंकर ला मनात हे, लेकिन भगवान ला पाना सहज नहीं है, अतना जल्दी नहीं मिले। समय आगे, बहुत दिन बीत गे, 12 वर्ष, 12 वर्ष के साधना ऋषि धनवा करिस, नहीं मिलिस। भगवान भोलेनाथ ला बलात हे, प्रभु मोला दर्शन दे दे, दर्शन दे दे। बरस भइगे भोला दरस नइये, तोर बिना जिनगी म रस नइये। बरस भइगे भोला दरस नइये, बरस भइगे भोला दरस नइये, तोर बिना जिनगी म रस नइये। हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। बरस भइगे भोला दरस नइये, बरस भइगे बाबा दरस नइये। जय हो। तोर बिना जिनगी म रस नइये, हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। बरस भइगे भोला दरस नइये, बरस भइगे भोला दरस नइये, तोर बिना जिनगी म रस नइये। हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। कहाँ ले लानव मैं तोर बर सलामी, कहाँ ले लानव मैं तोर बर सलामी, कहाँ ले लानव मैं तोर बर सलामी, कहाँ ले लानव मैं तोर बर सलामी। मोर इहाँ मउहा के रस नइये, मोर इहाँ मउहा के रस नइये, मोर इहाँ मउहा के रस नइये, मोर इहाँ मउहा के रस नइये। बरस भइगे भोला दरस नइये, बरस भइगे बाबा दरस नइये, तोर बिना जिनगी म रस नइये, हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। बरस भइगे भोला दरस नइये, बरस भइगे भोला दरस नइये, तोर बिना जिनगी म रस नइये, हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। जय हो। तोर बिना जिनगी म रस नइये, हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये, हाँ, तोर बिना जिनगी म रस नइये। बोलो शंकर भगवान की जय। जय। ऋषि धनवा 12 वर्ष ले भगवान के तपस्या करिस, अउ जइसे तपस्या पूर्ण होइस ना, भगवान भोलेनाथ के आसन डोले के चालू हो। माँ पार्वती कथे, "कइसे भूकंप भूकंप आत का हो भोला?" किस। भोलेनाथ कथे, "भूकंप भूकंप नहीं आथे पगली, त काय आथे? ओ भगत बलात हे एक झन, अउ भगत बलात हे ना, तेकर सेती मोर आसन हालत हे।" काबर भक्ति म अतक शक्ति हे, भक्ति म अतक शक्ति भगवान ला हला देथे। अउ कहीं म अतक पावर नहीं हे, भोरहा मत रबे। मैं बड़े जान ज्ञानी हूँ त भगवान ला हला दूँ कबे, गलत बात। मैं बड़े जान पंडित हूँ त भगवान ला हला दूँ कबे, गलत बात। मैं बड़े जान धर्मात्मा हूँ त भगवान ला हला दूँ कबे, गलत बात। संभव नहीं है, है ना? लेकिन भक्ति म अतक पावर हे, भगवान ला हला देथे। तो भगवान हाल गे। माँ पार्वती कथे, "कइसे करबे भोला, तेला बता।" भोलेनाथ कथे, "मैं जाहूँ, जाहूँ कहाँ? भगत बलाथे ते करा।" तो भगवान शंकर नंदी ल बलाइस। नंदी आगू म खड़ा होके कथे, "का हे भोला, बता।" किस। नंदी किस भगवान भोलेनाथ, "खाल्हे डाहन जाबो, काबर मैं कैलाश में हूँ, नीचे डाहन जाबो।" काबर ऋषि धनवा बलात हे, दर्शन दे बर जाबो। नंदी महाराज कथे, "बइठ भइया, हमला का करे बर हे, हमर कामे का हे?" भगवान शंकर नंदी के पीठ में बइठिस। ये दे जाए के तैयारी करे गा, ये दे जावय न लागे भाई। जय हो। ये दे सा ना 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 भइया गा, ये दे जावय न लागे भाई। ये दे ना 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 भइया गा, ये दे जावय न लागे भाई। ये दे सा ना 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 भइया गा, ये दे जावय न लागे भाई। मुखड़े पे चंदा, सर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सर पे है गंगा, तन बाघंबर छाला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला, ओ जिसने हलाहल पिया जहर का प्याला। मुखड़े पे चंदा, सर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सर पे है गंगा, तन बाघंबर छाला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। हो जिसने हलाहल पिया जहर का प्याला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। जय हो। हरि बोल। सर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सर पे है गंगा, तन बाघंबर छाला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ जिसने हलाहल पिया जहर का प्याला। बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर पहुंचिस कहाँ? ऋषि धनवा करा। किहिस, धनवा आँखी खोल। ऋषि धनवा आँखी खोलिस, देखथे साक्षात भगवान शंकर आघू में बइठे हे, वो भी नंदी के ऊपर। ऋषि धनवा बड़ा प्रसन्न होगे, काबर साक्षात कैलाशपति के दर्शन होथे। अउ अगर भगवान के दर्शन हो जाए तो एकर से बड़े सौभाग्य के बात जीव के लिए कुछ हो ही नहीं सके। काबर कथे नहीं सियान मन, एकर जी म सी नहीं हे गा, है नहीं? अउ जेकर जी म सी नहीं हे ना, वो मर गे हे वो। हाँ, जेकर जी म सी नहीं हे, मर गे हे। अउ यकीन नहीं हे ना, त प्रैक्टिकल करके देख लू, मैं रियल बात बताते, एकदम 100% जीवन प्रैक्टिकल करके देख लू। काबर 33 करोड़ देवी देवता आदमी के शरीर में निवास करथे, पूरा ब्रह्मांड, पूरा पूरा ब्रह्मांड आदमी के शरीर में निवास करथे। आदमी के ब्रह्मांड का हे, जानथो नहीं? जानथो नहीं के होगा? आदमी के ब्रह्मांड का हे? का रे? मुड़ी, मुड़ी, सर, है नहीं? इही ब्रह्मांड। अउ ये कहूँ बिगड़िस मतलब आदमी बिगड़ गे। काबर इही ब्रह्मांड। पूरा 33 करोड़ देवी देवता आदमी के शरीर में निवास करथे। अउ यकीन नहीं होही ना, प्रैक्टिकल करके देख लू, सही बतात हूँ मैं। जब आदमी के लास्ट समय आथे ना, आदमी के लास्ट समय आथे तब देख लो, ओकर मरे के पहिली, है नहीं, आदमी रेंगे बुले बर छोड़ दिस, जांगर थक गे, मतलब जान ले, सब देवी देवता ओला छोड़ के रेंग दिस, है नहीं, छोड़ के रेंग दिस, चल दिस, ओला छोड़ दिस, त्याग दिस, है ना। अउ जहाँ आदमी खटिया में सूत गे, मतलब जान ले, ओला दुनिया रचने वाला विधाता ब्रह्मा जी त्याग दिस, काबर ओकर कोई काम नहीं है, है नहीं, ओकर कोई काम नहीं है। ब्रह्मा जी त्याग दिस मतलब ओकर कोई काम नहीं है। अउ धीरे धीरे देख लेबे, है नहीं, वो जांगर थक जाथे, खटिया में सूत जाथे, तभो ले खाए पिए बर नहीं छोड़े, जिछुट्टा बरोबर, जिछुट्टिन बरोबर रहे रथे, है नी? काबर रहे रथे जानथस? ओला पालने वाला, पालने वाला कोन हे? भगवान विष्णु। पालने वाला भगवान विष्णु। ओला भगवान विष्णु नी तियागे हे, अउ नी तियागे हे मतलब वो खटिया में सुते रही तभो खाही अउ पीही, गारंटी हे। देख लो नहीं त, है नी? वो मरे के लइक होगे तभो खाही अउ पीही वो, भले जांगर नी चलत हे, है नी? काबर? ओला पालनकर्ता नी छोड़े हे, अउ पालनकर्ता नी छोड़े हे मतलब खाहीच, गारंटी हे। अउ जे दिन पालनकर्ता त्याग दिस, मतलब जान लेबे, आदमीच के बात नहीं, कोई भी जीव हो, है ना? जे दिन पालनकर्ता त्याग दिस, मतलब जान ले, वो जीव खाए पिए बर त्याग दिस, वो दिन ले ओकर खाना पीना हराम। तभो ले जियत रथे जिछुट्टा बरोबर हो, है नी? काबर, काबर जियत रथे? वो लास्ट वाला बाँचे हे तेकर सेती। तभो ले जीथे वो जीव ह, खाए पिए ल भले त्याग दी, तभो ले जीथे। काबर? भगवान शिव नी त्यागे हे ओला, है नी? अउ जे दिन भगवान शिव त्याग दिस, मतलब जान ले रा, राम नाम सत्य है, है नी? ओकर कहानी खतम, है नी? तो पूरा ब्रह्मांड आदमी के शरीर में, पूरा जीव के शरीर में निवास करथे। अउ जेकर भगवान शिव के दर्शन होगे, एकर से बड़े सौभाग्य के बात का हो सकथे? ऋषि धर्मा बड़ा प्रसन्न होगे कि वाह भोलेनाथ, आज तोर दर्शन होगे प्रभु। भगवान भोलेनाथ कथे, दुनियादारी मत गोठिया, पाँव पर डरे, बहुत अच्छा काम करेस, काबर बलाए हस तेला बता। ऋषि धर्मा कथे, भगवान मोर ना गृहस्थ जीवन में कुछ संतान नहीं है। भोलेनाथ कथे, त कैसे करों तेला बता। मोला संतान चाहिए। भोलेनाथ कथे, ठीक है, दे दूँ। ऋषि धर्मा कथे, लेकिन एक ठो बात हे किहिस। का बात? का बात हे? भगवान शंकर कथे, का बात हे? ऋषि धर्मा कथे, मोला तोरे असन बेटा चाहिए किहिस। मोला तोरे असन बेटा चाहिए। भोलेनाथ कथे, मोर असन बेटा बाबू दुनिया में कोनो नहीं है, कहाँ खोजहूँ मैं, बता, है नहीं? मोर असन मिही हावों एके झन। ले मोर वरदान हे किहिस, मोर आशीर्वाद हे, तोर घर ना बेटा बन के मिही जनम लूँ। भगवान शंकर ऋषि धर्मा ल वरदान दे दिस, अंतर्ध्यान होगे। ऋषि धर्मा बड़ा प्रसन्न होगे। पहुंचिस अपन घर वाली कर, कथे, ऐसे ऐसे बात हे, भगवान शंकर मोला वरदान दे। ओकर घर वाली किहिस, ठीक है, देख लेथन, है नहीं? समय, काबर संसार में समय बड़ा बलवान है, है नहीं? समय के चक्र जब चलथे ना, तो आदमी खुद नहीं समझ सके। समय बड़ा बलवान। दुनिया में दुए झन बलवान है, है ना? दो ठो वस्तु बलवान है संसार में, एक समय, दूसरा काल। अब एला कोनो नहीं जीत सके, आज तक कोनो जीतिस नहीं है, ना कोनो जीत सके। समय, समय ल कोनो जीते हे? नहीं जीते हे। मौत ला कोनो जीते हे? नहीं जीते हे। काबर? संसार में सबसे बड़े बलवान दो वस्तु, एक समय, दूसरा काल। अउ समय अतक बलवान है ना, जेकर सामने बड़े बड़े हार जाथे। गाना घलो बने हे, समय बड़ा बलवान रे संगी, समय बड़ा बलवान। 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 समय के आगे सब कोई हारे, समय के आगे सब कोई हारे, ऋषि मुनि भगवान। समय बड़ा बलवान रे संगी, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान। समय बड़ा बलवान रे संगी, समय बड़ा बलवान। समय बड़ा शक्तिशाली हे ना कि ओला कोनो नी जीत सके। अउ जे समय के हिसाब से चलथे, है ना, जे समय के हिसाब से चलथे, वही संसार में महान हे। महात्मा गांधी घलो बोल के गए हे, हमर राष्ट्रपिता, है नी, राष्ट्रपिता कहिथे ओला। महात्मा गांधी बोल के गए, जे इंसान समय के हिसाब से चलथे, ओला जिंदगी जिए के कला आथे, अउ जे समय के हिसाब से नी चले, ओला जिंदगी जिए नी आए। 100 बात के एक बात, है नी? काबर समय तोर हिसाब से कभू नी चले, भोरहा मत रबे। अगर तोला दुनिया में जीना हे, अगर तोला समय के हिसाब से, मतलब दुनिया में तोला जीना हे, अच्छा रहना हे या उन्नति करना हे, त समय के हिसाब से चल, तब तो ते दुनिया में अच्छा से जी सकथस। अउ समय मोर हिसाब से चलही कबे त तोर लागत नी हे, वो तोर नौकर नी हे, ते समय के नौकर हस, समय तोर नौकर नी हे, भोरहा मत रबे, है नी? मान लो जाए काली तोला धान लूना हे, ते परन दिन जाबे लुए बर, त गलती तोरे धुन समय के? तोर गलती हे, वो समय के गलती नी हे, है नी? जा सोच भाई लुए बर, काली लुबे त बने बने पाबे, परन दिन लुबे त एती तेती पाबे, है नी? मान लो जाए बीमारी होगे त कइसे कर, है नी? तो जे इंसान समय के हिसाब से चलथे ना, वही महान हे। समय तोर हिसाब से कभू नी चले, भोरहा मत रबे कि समय मोर हिसाब से चलही। काबर समय काकरो बपौती नी हे, समय काकरो नौकर नी हे। अगर दुनिया में उन्नति करना हे, तो तोला समय के हिसाब से चले लगही। जे समय के हिसाब से चलथे, वही महान हे। जे समय कद्र करथे ना, ओकर दुनिया कद्र करथे, है नी? अउ जे समय कद्र नी करे, तेकर कद्र कोनो नी करे। प्रैक्टिकल करके देख लो अपन जिंदगी, ये बात सत्य हे। जे समय के महत्व नहीं समझे ना, ओकर कोई महत्व नहीं हे। अउ जे समय के महत्व समझथे ना, ओकरे ज्यादा महत्व हे। तो समय आइस, ऋषि धनवा के ओकर धर्मपत्नी गर्भवती होगे। अउ अइसे गर्भवती होइस, समय बीतिस सुंदर, 9 महीना के बाद ऋषि धनवा के घर भगवान शंकर पुत्र के रूप में का होइस? जन्म लिस, अवतार नी लिस। भगवान शंकर जन्म लिस। अउ जइसे जन्म लिस, ऋषि धनवा बड़ प्रसन्न होगे, काबर जानत रिहिस, मोर घर आहे मतलब छोटे मोटे नो हे। कोन हे? बड़े जान। जइसे ये घर में सुंदर शिशु के जन्म होहे, बेटा आहे, बेटा हे नहीं, बेटा होहे वो, एकर से तुमन सब झन आहो, फोकट में थोरे आहो। बेटा के जन्म होइस, ऋषि धनवा बड़ प्रसन्न होगे, सुंदर अपन जान पहचान मन ल निमंत्रण दिस, अउ छट्ठी कराए बर नेवता दिस। अउ पहिली के नेवता जानथो, नरियर, है नी, नारियर, वतना नी सके त पीला चावल, है नी, काकरो घर नेवता देना हे त पीला चावल ल धर, तुलसी चौरा म मढ़ा अउ बोल दे, "फलाना दिन हमर घर फलाना कार्यक्रम हे, नेवता हे।" ए ओरिजिनल नेवता हे। आजकल का होगे, कागज वाला होगे, कागज घलो सिरा गे, मोबाइल वाला होगे, है नी? मोबाइल में फोन लगा दिस, वो फोन लगा घलो नी लागे का, फोटो खींच दिस, भेज दिस, है नी? व्हाट्सएप। आल भाथे त आ, नी आल भाथे त मत आ, है नी? वही बात हे। ते उसने नेवता देथे, कथे उसने बहुत भेज देथे, है नी? काय करी, है नी? फोन पे, फोन पे का, है नी? काबर ते फोन में नेवता दे हस, फोन पे भेज दिस का, तुंहर घर छट्ठी होत लइका ल धरा देबे, है नी? तोर मोर छुट्टी, काबर महूं नी आ सकों भाई, होत गे अउ काय। मतलब ये सिस्टम, पहले के सिस्टम अच्छा रिहिस। तो ऋषि धनवा निमंत्रण दिस छट्ठी में बलाए बर। अउ पहली छट्ठी का जानथस, 6 दिन के छट्ठी। हाँ, पहली छट्ठी 6 दिन के छट्ठी। अब आजकल तो फैशन होगे हे, होगे नी, इकरे घर फैशन होगे, अभी का बताओं, है नी? ता अतका दिन बाद छट्ठी कराथे। पहली छट्ठी ओरिजिनल छट्ठी, 6 दिन के छट्ठी। हेलो। 6 दिन के छट्ठी, वो हरे ओरिजिनल छट्ठी। अब आजकल फैशन हो गे, 1 महीना म छट्ठी, 2 महीना म छट्ठी, 3 महीना म छट्ठी, 6 महीना म छट्ठी, साल भर में छट्ठी, बर्थडे के दिन, है नहीं? लइका के छट्ठीच नहीं होय, अब इति बर्थडे हो गे, है नहीं? अब मैं उही सोचथों, मोर हिसाब से भाई, है नहीं? काय कथे सियान मन ल कबे, आदमी मन ल कबे, काय कथे जादा, "पैसा नहीं है गा, तेकर से छट्ठी नहीं करात हन।" ठीक है, बढ़िया बात है, है नहीं? त तोर ददा मर गे, त उहू साल भर में नौहन ल करातेस, काबर पैसा थैच नहीं है, है नहीं? कराथे? नहीं कराय। काबर नहीं कराय? पैसा नहीं है त मत करा ना भाई, साल भर बाद नौहन कराबे, का जरूरी है बता तो, है नहीं? त ददा मर गे त उधारी नान के, उधारी मांग के नौहन करही, लेकिन करही, है नहीं? काबर जल्दी निपटाना है, बिहान दिन काम में जाना है, है नहीं? अउ छट्ठी बर फैशन हो गे, पैसा नहीं है। अरे पैसा नहीं है त उधारी मांग के कर ले, का बिगड़ जाही? आज नहीं कराबे त काली, आज नहीं कराबे त काली कराबेच करबे। हमन लइका मन ला बिगाड़ देन एकरे सेती, हमन खुद बिगाड़ देन आजकल लइका मन ला। अउ लइका मन बात नहीं माने कथे, त कहाँ ल बात मानही? ते खुदे बिगाड़े हस ओला, है नहीं? काबर रिझना छट्ठी 6 दिन के, 6 दिन में छट्ठी करा के देख, वो लइका म अतना संस्कार रही, अतना संस्कार रही, मत पूछ। अब आजकल तो कहाँ के संस्कार पाबे, वो दे, वो नान नान टेपर्रू टेपर्रू हबे, मोबाइल देखथे ओमन, है नहीं? अउ मोबाइल दीवानी दीवाना हो गे, ओला कोन बिगाड़त हे? हमन, है नहीं? नहीं, 6 दिन के छट्ठी, तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में लिखे, 6 दिन के छट्ठी। अउ 6 दिन छट्ठी के दिन, छट्ठी के दिन ब्रह्मा जी लइका किस्मत लिखे बर आथे। एकर सेती घर में रामायण कराई, कोई जरूरी नहीं है रामायण करा। हाँ, एकदम परफेक्ट बात बतात हूँ। छट्ठी के दिन रामायण कराना कोई जरूरी नहीं है, कोई जरूरी नहीं है। लेकिन छट्ठी के दिन रामायण काबर कराथे? काबर छट्ठी के दिन ब्रह्मा जी लइका किस्मत ल लिखे बर आथे। तेकर सेती छट्ठी के दिन रामायण कराथे। काबर ब्रह्मा जी उहाँ ल आही ओतका दूर ले, त कम से कम भगवान भजन ल सुन के जाही कहिके। तुहर मन बर कराथे, नहीं कराय, बोरहा मत रहो, आदमी मन हमर मन बर कराथे कहिके। हाँ, आदमी मन बर रामायण नहीं कराय। कोन सुनथे कथस रामायण ल आजकल? कोनो नहीं सुनने वाला है। हाँ। ब्रह्मा जी बर रामायण होथे छट्ठी के दिन। काबर? मोर लइका किस्मत ल लिखे बर आही ब्रह्मा जी, त कम से कम भगवान भजन ल सुन के जाही, एको ठन अच्छा चीज लिख दिही कहिके, है नहीं? तब आजकल 6 महीना में छट्ठी होथे, त वो काला लिखे रही, 6 दिन में आथे, तेहले बता तो, है नहीं? अंते तंते लिख के भाग जाथे। त कथे लइका मन सब अंते तंते हो गे आजकल। सही बात त आय गा, मजाक नहीं करत हूँ, एकदम रियल बात। अब आजकल के महतारी मन ल ओ बात बोलत हूँ, एकदम रियल बात बोलत हूँ मैं, भले बुरा लागी, क्षमा चाहत हूँ, लेकिन रियल बात है नहीं। आजकल महतारी मन ल जियान परथे का दूध पियाए बर? सही बात बतात हूँ, फैशन हो गे हे, है नहीं? काय करथे, डब्बा ल धराथे, डब्बा में दूध ल भरथे, डब्बा ल धराथे, अउ लइका डब्बा धर धर के बाढ़े हे, है नहीं? बड़े बाढ़थे तहन डब्बा खोजथे, खोजथे नहीं वो, है नहीं? बड़े बाढ़थे तहन डब्बा खोजथे, काबर मोर दई ह नानुक रेहेंव त डब्बा धराए रिहिस कहिके। त बड़े बाढ़ही त कहाँ डब्बा ल पाही, नहीं पाए। का दिखथे जानथो? फिंगेसर भट्ठी वाला है, है नहीं? डब्बा धरे एक टकरा कोन करे ते हा? धरे ही नहीं त का करही? बड़े बाढ़थे तहन डब्बा खोजथे, नहीं मिले ओला। तो भट्ठी वाला मिलथे, तहन उही महतारी ओला गारी देथे, है नहीं? बिगाड़े कोन हे ते हा? ये तो रियल छट्ठी 6 दिन के। तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में लिखे, जो विधि ने लिख दिया अज छठी रात की अंक, राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीवन संग। राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीवन संग। जो विधि ने लिख दिया, जो विधि ने लिख दिया छठी रात की अंग, राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीवन संग। राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीवन संग। पिंजरा के मैना रे, तैं गा ले सीता। पिंजरा के मैना रे, कुछ ही दिन के छट्ठी। ऋषि धनवा सुंदर सब झन ला बलाइस, अउ अपन घर में सुंदर छट्ठी के कार्यक्रम करिस। नाम संस्कार, नाम संस्कार जरूरी हे। काबर इंसान के सबसे प्रथम संस्कार का हे? नाम संस्कार, जात संस्कार। अउ जब तक लइका के छट्ठी नहीं होय, है नी, जब तक लइका के छट्ठी नहीं होय, तब तक वो लइका तोर घर में गिनती में नहीं आय। भोरहा मत रख। जब तक लइका के छट्ठी नहीं होय, तब तक वो लइका तोर घर में गिनती में नहीं आय। काबर? ओकर नामकरण नहीं होय, ओकर जातकरण नहीं होय। त वो लइका के नाम नहीं हे ना, वो लइका के जात नहीं हे, है नहीं? काबर ओकर छट्ठीच नहीं होय। जे दिन छट्ठी होथे, जे दिन नामकरण संस्कार होथे, वो दिन वो लइका वो कुल में शामिल होथे, अन्यथा वो कुल में नहीं रहे। तो ऋषि धनवा सुंदर वो लइका के छट्ठी करिस, नामकरण संस्कार करिस, नाम रखिस का? एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही। ए दुनिया में नाम कमाही, दुनिया में नाम कमाही, ए दुनिया में नाम कमाही, कमाही, कमाही। एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही, एकर नाम धनितर होही। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम बिहरा। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम घलो जी, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। ए सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम घलो गा, हरि नाम प्यारा लागे। बोल सियावर रामचंद्र की जय। लइका के नामकरण कर दिस का? धनित्तर। बोल धनित्तर महाराज की जय। लइका के नामकरण कर दिस ऋषि धनवा का? धनित्तर। अउ कोन हे वो? साक्षात भगवान शंकर, कोई दूसरा नोहे। भगवान शिव। नामकरण संस्कार कर दिस। लइका धीरे धीरे बढ़त गिस, अउ बाढ़थे मतलब लइका मन ल स्कूल भेजे ल लगथे। पहिली का चले? गुरुकुल, गुरुकुल। पहिली के लइका मन ह गुरुकुल में जाए, पढ़े लिखे, कमाए धमाए, सब ल सीखे, तब घर आए, है नी? आजकल सिर्फ फैशन हो गे का? पढ़ई, सिर्फ पढ़ई, ओनली पढ़ई, गढ़ई नहीं चले। पहिली पढ़ाए घलो सियान मन ह, पहिली मास्टर मन पढ़ाए घलो, गढ़ाए घलो, तेकर सेती लइका मन संस्कारवान रहे, पढ़े लिखे ज्ञानी रहे, सब काम ल करे। आजकल के मन सिर्फ पढ़थे, गढ़थे का? नहीं गढ़े। अब जे गढ़ेच नहीं हे ते काला जानी। पहिली के मन पढ़े घलो, गढ़े घलो, है नी? आजकल के मन पढ़थे बस, गढ़े नहीं। तेकर सेती पढ़ लिख के भी गधा, पढ़ लिख के भी गधी, काबर? हवे चूसने। काकर साथ कैसे बात करना है, ये भी नहीं पता। काकर साथ कैसे करना है, ये भी नहीं पता। अउ पढ़े हन कथे, त काला पढ़े हस, है नहीं? कहीं नहीं पढ़े हस। पढ़ना जरूरी है, मानता हूँ मैं, लेकिन पढ़ाई के साथ साथ गढ़ना भी जरूरी है, ज्ञान भी जरूरी है, सीखना भी जरूरी है। काबर? गढ़बे तब जानबे, पढ़बे तब नहीं जानस। जीवन में अनुभव जरूरी है, अनुभव ज्ञान जरूरी है। पढ़े से कुछू नहीं हो, है नहीं? उलके हे, पोथी पढ़ पढ़ जग मुया पंडित भया ना कोय। बड़े बड़े पोथी ल पढ़ लेस, बड़े बड़े पुस्तक ल पढ़ लेस, एमए ओमए पढ़ लेस, है नहीं? का काम के, है ना? अगर गढ़े नहीं जानेस त। तो ऋषि धनवा अपने बेटा ल स्कूल भेज दिस, स्कूल भेजिस, पढ़ के शिक्षा ग्रहण करके धनित्तर वापस आइस। कुछ दिन बाद ऋषि धनवा देवसान हो गए, संसार ला छोड़ के चल दिस।